संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर यूट्यूब चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं अभी ब्लॉग के शुरुआत करत हूँ। अभी शाम हो गए हवय, अभी चलो खाना पीना बनाथन। अभी चाय गरम करत हूँ, चाय पीबो, लाल चाय। यहाँ पास माँ अउ विभू चाय पियत हे। कहाँ गया था? कहाँ गया था? कहाँ गया था? हैं? डॉक्टर के पास, डॉक्टर के पास गया था ना? माँ ह बिहान ला खेलावत हवय। बिहान ला खेलावत हवय, बिहान ला, बिहान। क्या खा रहा है? मुर्रा? मुर्रा खा रहा है? एकर मन के नाश्ता पानी चलत, मैगी। सूर्यांश, नाश्ता करत हस? पापा दोनों मस्त। का खात हस? मैगी। कोन बनाइस हे? तोर पापा हा? कना बैठे हे दुकान में। क्या कर रहा है विहान? ये दादा के पास खेल रहा है। ए दुकान में आके मस्त खुश हो जाथे संगवारी हो। पापा के ना दुकान में बैठे रहथे हे। खाना बनाबो संगवारी हो अभी। तो अभी बनही बड़ी आलू के सब्जी, बड़ी आलू बनाबो। ए पैकेट वाला बड़ी हरे संगवारी हो, रेडीमेड। मैं हा एला पहली बार खाहूँ रेडीमेड बड़ी। हमेशा घर के ही बने बड़ी खात रहेन, लेकिन मैं फर्स्ट टाइम ये वाला बड़ी खाहूँ, रखिया बड़ी हरे। यह कैसे लगथे आप मन कमेंट करके बताओ। मैं तो खाए नहीं हूँ अभी तक, आज बनाहूँ त फर्स्ट बार खाहूँ ये वाला बड़ी रेडीमेड। और बाकी ओरिजिनल घर वाले बड़ी खा डले हूँ, वो अच्छा लगथे। और ये वाला टेस्ट पहली बार रहू संगवारी हो। आप मन बताओ कौन कौन बना डले हो रेडीमेड वाले बड़ी, कैसे लगथे कमेंट करके जरूर बताओ। यहाँ पास मैं टमाटर कट करत हूँ संगवारी हो, और सामने भैया मन भी बैठे हवय, और माँ हा छोटे से बाबू शिवाय ला मालिश करत हवय। तो यहाँ पास थोड़ा अकेला हो जाथे संगवारी हो, सूना सूना लगथे, ओमन अंदर में रथे तो, काबर कि छोटे से बाबू अभी अंदर में रथे ना, बाहर में हवा करत हे, ठंडी हे तो। तो अंदर में शिवाय ला माँ हा मालिश करत हे, ओकर मम्मी हा भी अंदर में हे। तो यहाँ पास में हा अपन खाना बनाए के तैयारी करत हूँ संगवारी हो बैठ के। अभी बहुत ज़्यादा ठंड बढ़ गई संगवारी हो, तो बाबू भी है और बाबू के मम्मी अंदर में भी आराम करथे अभी ठंड के वजह से। और माँ के भी तबीयत थोड़ा ठीक नहीं है संगवारी हो, तो ओला भी आराम के ज़रूरत है। तो हम दोनों झन आराम। पास सूर्यांश ला ओकर पापा पढ़ात हे संगवारी हो। तराजू के ता, थर्मस के था, दवात के आ, दवात, दवात के दा। सियाही रहिथे, सियाही। हाँ, धनुष के धा। बोल ना, धनुष। कहाँ गया था? कहाँ गया था? कहाँ गया था बता? ममता दीदी घर पर। हाँ, ठंडी ठंडी में घूम रहा है गंदू लड़का। अभी हॉस्पिटल से आया है और अभी हॉस्पिटल ले गए रहे संगवारी हो, और ठंडा ठंडा में घूमत देखे, सर्दी खांसी। तो यहाँ पास कढ़ाई में तेल डालत हे संगवारी हो। दे। तेल गरम होए के बाद बड़ी ला फ्राई करबो। ए धुल गे हवय एक बार गरम पानी में, मस्त से गरम पानी में धो के रखे हूँ संगवारी हो। अब एला करबो हमन ह फ्राई। ओकर बाद डालबो एला लहसुन, जीरा, मेथी और लहसुन, जीरा, मेथी, प्याज। मेथी के सीजन आगे संगवारी हो, तो मेथी के तड़का तो बनथे सब सब्जी में, मस्त लगथे मेथी के तड़का ह। सेवरिया साग लइकोरी मन बर बड़ी आलू बनथे। मैं तो बड़ी आलू खाना संगवारी हो बहुत, लेकिन मोला बड़ी आलू सब्जी पसंद है भाई। तो संगवारी हो, आप मन बताओ कि काकर काकर घर रखिया बड़ी बन गया है, और हमारे घर तो फिलहाल रखिया नहीं है संगवारी हो। ए बार हमारे घर के रखिया मन फले नहीं है, तो हमारे यहाँ रखिया फले नहीं है, तो एला रेडीमेड खरीद के ला है, तो इही वाला बड़ी बनात हन संगवारी हो। तो आप मन बताओ, आप मन घर रखिया बड़ी काकर काकर घर बना डले, और वो भी तो सीजन चला संगवारी हो रखिया बड़ी बनाए के। लेकिन हमारे यहाँ इस बार रखिया मिल रही, त लेके लाही तन बनाबो हमन भी, लेकिन अभी फिलहाल रखिया नहीं है, तेकर कारण हमन ला खरीद के खाए पड़त है। और रखिया बड़ी कौन कौन ला पसंद है, कमेंट करके बताओ। बस यहाँ टमाटर डालत हूँ। टमाटर, नमक और हल्दी वगैरह सब कुछ डालहूँ संगवारी हो, एक साथ पकही, ओकर बाद थोड़ा सा भुनाही। और ओ तरफ वीडियो बहुत रोवत है संगवारी हो। थोड़ा पानी, दूध पिलाहूँ थोड़ा। यहाँ पर मिर्ची। सब टमाटर जल्दी गलथे थोड़ा। चलो, थोड़ा कम में कर देता हूँ, बाकी आलू के साथ में भुना सब कुछ है मिक्स हो। तो यहाँ पर टमाटर, आलू और धनिया, मिर्ची सब चीज़ है भुना थोड़ा। थोड़ा सा रख देते ना, ओकर बाद बड़ी डाल के फ्राई करके पानी डाल के संगवारी हो ना बाबू, रोवत रहिस ना? हाँ, बहुत रोवत रहिस बेटा। पर बेलू सुखो प्यार मत कर दो। सब्जी बनाना सीखे है मम्मी? सब्जी बनाए है, सब्जी बनाए है। अबे बड़ी बनाबो, बड़ी डाल तो संगवारी हो, बड़ी लकड़ी फ्राई करके। विभू, पान अब बनत नहीं है ना विभू, एक हाथ में कढ़ाई चला, पानी देगा प्लेट में पावा रे। गैस के तीर में नहीं रखूँ, खत्म करबो आ जाथे। गैस जला जल के डर लगथे संगवारी हो, मोला किचन जला दो। मैं रखना नहीं चाहूँ, लेकिन यहाँ रोथे तो मैं हो जाथे। बस में यहाँ पर पानी डालती हूँ। बड़ी ऊपर पानी सोखथे, तो थोड़ा एक्स्ट्रा पानी, तो थोड़ा ऊपर निकालूँ। लास्ट में धनिया पत्ती डालूँ, बस हो गया ना। और ये सीख गया, सीख गया, सीख गया मेरा बेटा, सीख गया, सीख गया, सब्जी बनाना सीख गया है ना। चलो, अब झाड़ू वाड़ू लगा के सफाई करके बिल्कुल दूध पिया है। निकाले से रबड़ निकाल के। तो संगवारी हो, देख सकते हो, बड़ी आलू बन के तैयार हो गई है। तो देखिए, एक रसा सोच के एक वाला मसाला, ये वाला मसाला डालता हूँ मैं, मोला अच्छा लगता है बड़ी आलू सब्जी में। ये वाला मसाला डालूँ, धनिया पत्ती डाल के बंद कर दूँ। तो सब्जी बन के रेडी हो गया संगवारी हो, देख सकते हो आप मन। तो सब्जी बर कमेंट करो संगवारी हो, कौन कौन ला पसंद है, कौन कौन ला पसंद नहीं है, तो मन जरूर कमेंट करके बताओ। तो सब्जी कैसे बनी वो भी बताओ। चलो। तो संगवारी हो, मोर बड़ी आलू के सब्जी आप मन ला कैसे लगिस हवय? तो समझो एक प्रकार से रेसिपी हरे, तो आप मन ये मत बोलो संगवारी हो कि सागे साग ला दिखाथस करके। तो काला दिखाऊँ संगवारी हो, यही बस ज़्यादा इसने सब चीज़ काम रथे घर में, खाना वाना बनाई, तो कुछ कंटेंट नहीं रहिस, तो मैं यही वाला बनाए हूँ संगवारी हो। तो आप मन ह ऐसे गलत कमेंट मत करो कि जब देख तब खाना पीना वाला बनाथस दीदी करके। तो आप मन अच्छा अच्छा कमेंट करो संगवारी हो मोर लिए, अउ बड़ी आलू साग बर कमेंट करो कि कैसे लागिस हवे, अउ कैसे जिमी कांदा सब्जी में इतना सारा आप मन अच्छा अच्छा कमेंट करे हो और इतना मया दुलार दे हो, ओकर लिए आप मन ला दिल से धन्यवाद संगवारी हो। और आप मन ला ऐसी ही वीडियो देखना होही तो आप मन जरूर कमेंट करके बताओ कि आप मन रेसिपी वीडियो बनाओ दीदी करके, तो मैं बनाहूँ संगवारी हो, आप मन के कमेंट रही तो। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।